किरणमयी। कहिए पिया जी। ये तेरे चेहरे पे मायूसी, तेरी आंख्यां में पाणी, क्या बात? अरे मैं अपनी ड्यूटी पर जा रहा हूँ और तेरी आंख्यां में पाणी। हंस के, राजी होके तुझे मुझे विदा करना चाहिए। लेकिन पिया जी, हाँ। अभी तो हमारी शादी को एक दो रोज हुए हैं। हाँ। और आप मुझे इस हालत में छोड़ करके अकेला जा रहे हैं। यानी हमारे गौने को अभी एक दो रोज हुए हैं। हाँ। और तुझे अकेली इस हालत में और अकेली इस मौसम में छोड़ के जा रहा हूँ। हाँ। ये तुझे दुख है? हाँ। हैं? मैं ही तो जा रहा हूँ। तो? बाकी कुणबा तो सारा यहीं है। मुझे कुणबे ते के लेना? हाँ? हाँ। मेरा कुणबा सारा यहीं है। मुझे तेरा कुणबा ना चाहिए, मुझे सिर्फ तू चाहिए। जिसकी जरूरत हो, रात के 12 बजे फोन कर दिए, तेरे पास मिलेगा। देख लिए फिर। कती। सोच ले। जिसकी जरूरत है, रात के 12 बजे तेरे पास। मुझे किसी की जरूरत नहीं है, मुझे तेरी जरूरत है बस। अच्छा। हाँ। तो मैं तो जा रहा हूँ अब। कुणबे ते के लूंगी मैं? मैं तो अब तो जा रहा हूँ, लेकिन एक वादा करता हूँ। क्या? एक वादा करता हूँ। क्या? कि थोड़े दिन में आऊंगा, पर आ जाऊंगा। नहीं। अच्छा। बात नहीं बनेगी। ना बनेगी? ना बने। चल, जल्दी करके आऊंगा। अच्छा। और कितने दिन का वादा करूं? हाँ। एक साल का? नहीं, ओ एक साल में तो। एक साल में क्या हो जाएगा? तने एक बात सुनी? हाँ। फौजी फौज में, पड़ोसी मौज में। ना, ऐसा कुछ नहीं है। देख लिए। ऐसा कुछ नहीं है, सुन। देख ले, सबके चेहरे पे हंसी है। और 6 महीने में आ लूंगा। नहीं। तू गोरी होशियार रहना। तो एक बात मेरी भी सुन ले पिया जी। 6 महीने में आऊंगा। अच्छा। और लेकिन बोड़ा कलां के गांव में, बोड़ा कलां गांव ने तू जाने है, खूब खेलिए और खूब खाइए, लेकिन कई काम ऐसे, उनते होशियार भी रहिए। देख पिया जी, बेशक 6 महीने में ना, एक साल में आ लिए, पर अच्छा। एक बात मेरी भी सुन ले। और 6 महीने में आ लूंगा। अच्छा। गोरी, 6 महीने में आ लूंगा, तू होशियार रहना। पिया आज, आज रुक जा ले, मान मेरा कहना। जोरदार ताली। आज, आज रुक जा ले, मान मेरा कहना। वो 6 महीने में आ लूंगा, वो 6 महीने में आ लूंगा, गोरी होशियार रहना। आज, आज रुक जा ले, मान मेरा कहना। पिया आज, आज रुक जा ले, मान मेरा कहना। बहुत अच्छे। बस आज की रात। विनोद पंघाल जी, एडवोकेट, डिस्ट्रिक्ट कोर्ट झज्जर। हाँ। न्यू कह रहे, कोई दिक्कत नहीं फौजी, जा, भाभी ने 500 रुपए खर्चा पानी के मेरी तरफ से दे दे। यो पता ना है। और ले ले पीछे भी। बड़े भाई विनोद सरपंच। विनोद कुमार सरपंच साहब, गांव अलियर से 500 पहले और 500 रुपए और दे रहे हैं फौजन के लिए। एक बार जोरदार ताली हो जाए। पिया जी। हाँ। आज, आज रुक जा बस। आज, आज। हाँ। आज मान ले मेरी बात। नहीं, जब 2 दिन में कुछ नहीं होया तो आज में कौन सा पुल टूटेगा? पता नहीं था ना तेरी, तू जावेगा। अच्छा। हाँ। और ना तो क्या करती? सुन मेरी बात। आज क्यों मुखड़ा मोड़े? गोरी क्यों मेरे पाछे दौड़े? नखरे ते नाक सकोड़े, पिया नखरे ते नाक सकोड़े। मेरी काया में, मेरी काया में गलत कोन्या, लेकिन कौन चाहता है कि इसे मौसम में, कौन चाहता है कि इसे मौसम में और इसी पटोला सी बहू नै अकेली छोड़कर ड्यूटी पर रहे? कोई चाहता है? कोई नहीं चाहता, लेकिन मजबूरी सब कुछ करवा देती है। मजबूरी, मेरी मजबूरी है। मैं नहीं मानूंगी मजबूरी नै, बस आज का टाइम दे दे। नहीं, आज का टाइम? हाँ। आज की तो बीमारी है। क्यों? रात रात का सफर है और सुबह ड्यूटी पर नहीं पहुंचा तो नाम कट जाएगा। ए, कट जान दे नाम। आजकल नौकरी मिलनी भी बड़ी मुश्किल है। घर की ड्यूटी देख, बाहर की ड्यूटी छोड़। घर तक गुजारा ना होगा। हो लेगा। अच्छा, हाँ। सुन मेरी बात। कह दे। सुन ले। होया म्हारा तेरा मुलाजा, तेरे आधे अंग में साजा। होया म्हारा तेरा मुलाजा, तेरे आधे अंग में साजा। जाने का लग्या तकाजा, जाने का लग्या तकाजा। मैं क्यूकर रहूं, मैं क्यूकर रहूं एकली घर में, छोड़ चल्या मेरा राजा हो। क्यूकर रहूं एकली घर में, चल्या छोड़ मेरा राजा। जो भली बहू घर आ जा रे, जो भली बहू घर आ जा, हो जबर कुटुम का देना। आज, आज रुक जा ले, मान मेरा कहना, कि आज, आज रुक जा ले, मान मेरा कहना। मर गए। देखिए, हाँ। तू कितना बुरा है। तू कितनी अच्छी है। बे, इतनी सुंदर सी बहू नै छोड़ के कोई फौज में जावे? ना, जी तो मेरा भी ना कर रहा। ना कर रहा ना? बाकी करूँ क्या, मजबूरी है। अच्छा, मजबूरी है। मजबूरी है। तो एक बात और सुन। कौन सी? फिर जाने ते मना अपने आप कर देगा। अच्छा। सुन मेरी बात। बता। सुन। ले मजा प्रेम के रस का, फिर जवाब मिले ना बस का। ले मजा प्रेम के रस का, फिर जवाब मिले ना बस का। दिन रात लग्या रह चस्का पिया, दिन रात लग्या रह चस्का। वे बस नहीं, वो बस नहीं घर बार पड़े, वो बस नहीं घर बार प्यार जड़े रहे नहीं आपस का। वे बस नहीं घर बार प्यार जड़े रहे नहीं आपस का। पिया मेरे नहीं है बस का, पिया मेरे नहीं है बस का, नौजवानी में दुख सहना। पिया आज, आज डट जा ले, मान मेरा कहना। पिया आज, आज डट जा ले, मान मेरा कहना। ओ 6 महीने में आ लूंगा री, 6 महीने में आ लूंगा, गोरी होशियार रहना। आज, आज डट जा ले, मान मेरा कहना। पिया आज, आज डट जा ले, मान मेरा कहना। ये बात। ओहो। देख, यूं क्या करें? हाँ। जित घर में आपस में प्यार नहीं, अच्छा। मेल मिलाप नहीं, वहाँ रोज लड़ाई दंगा होया करे। तू क्यों खामखा की आज लड़ाई दंगा करने लगी? देख, मैं लड़ाई ना कर रही पिया जी। हाँ। यो नया साल है। फिर? आज नया साल है, मान जा मेरी बात। अच्छा। आज मत जा, आज की रात रुक जा, कल चला जाइए सुबह। कल पुराना मना दिया और आज नए की शुरुआत कर दी। नहीं, पूरा मनाना है अभी ते। नहीं, 2 साल है। भाई, 2016, 2017। नहीं पिया जी, मैं ऐसे नहीं जाने दूंगी। कैसे जाने देगी, यूं बता। ना, बिल्कुल ना जाने दूं। अच्छा। हाँ। एक बार प्यार तै और कह दे। ए पिया जी, मत जाओ। और गोरी मुँह ते साजन कहिए।